अरे माँ माउसी साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। अरे आसो आसो माँ माउसी साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। अरे आसो आसो नहीं जाओ सब प्रकार जामा पटा। अरे आसो आसो साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। साଙ୍ଗ ବୁଝି ପାରିଲ ନା ଧାନ କଟି ଟାଇମ୍ ର ପଇସା ପତ୍ର ଗୋଟେ ବି ନାହିଁ। ଏଣେ ଯୋଉ ମାନେ ବିଲର ଧାନ କଟା ହେଇକି ରଖା ହେଇଛି ବେପାରୀ କେହି କିଛି ନଉନାହାନ୍ତି। କଣ କରିବା ଏଣେ ଆମେ ବିଲକୁ ପଳେଇଲା ଛୋଟ ଛୁଆ କୋଉଠି ଛାଡ଼ିକି ଯିବୁ। ये जो जुग है ना फेरी वाला से ଗୋଟେ ମସତ୍ର ଆସୁଛନ୍ତି। ହଁ ସେଟା ବି ଠିକ କଥା ମାନେ ଆସୁଛନ୍ତି ଛୋଟ ଛୁଆ ନେଇଉଥିଲେ ଥରେ ଯୋଉ ବାହାରିଥିଲା। ହଁ ଏମିତି ଡର ମାନୁଛି ଘର ତ ଛାଡ଼ିକି ଗଲା ବେଳକୁ କଣ କରିବା କହନି। ବ୍ୟବସ୍ଥା ନ କଲେ ହବନି ଟୋଟାଲ ଆମ ଗାଁ ଭିତରୁ କିଛି ପୁରେଇ ଦେବାନି। ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା ଏଥର କିଏ ଗୋଟେ ଆସିବ ଆମ ଗାଁ ଭିତରୁ ନାଚି ଦେବା ଆଉ କିଏ ଗୋଟେ ଚିଲେଇ ପୁଣି ଆଇଲା ए साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। କଣ ଅଭଦ୍ର କଥା କହୁଛି ଲୋକଟା। ଏଇ ଏଇ ଭାଇ ଶୁଣ आऊ। अरे साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की। अरे नबनाण ନବ ନା କଣ ତତେ ଦେଖିନା ଦମୁ ଆମେ कौन କଣ ତୁ ମାଡ଼ ଦିଆ ହବ ଦେଖିନା। अरे भाई मोर कौन मु तो मोर साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। ଗେଞ୍ଜା ଗେଞ୍ଜି ନାହିଁ ଆମ ଗାଁ ଦେଖିନା 2 ବର୍ଷ ହେଲା କେହି ଗୋଟେ ଆସିନାହାନ୍ତି ତୁ କଣ ଚଲେଇଲୁଣି। अरे ନେଇକି ଯିବୁ देखिली गाँ टा बड़ गाँ टे चली ବଡ ଗାଁ ତୁ ଆମ ଗାଁ ଭିତରୁ ଟୋଟାଲି ବସିବୁନି। କୋଉ ମୁଟି ନେଇକି ଆସିଥିଲୁ ତୁ କହ। ଧର ଭାଇ ୟାକୁ ଧର ୟାକୁ ସାଇକେଲ ମାର ଷ୍ଟାର୍ଟ ମାର। ना ना भाई वो तो छाड़ दियो। ଚାଲ ତୁ ଛାଡ଼ି ଦିଅ ଚାଲ ଚାଲ ଧର ଭାଇ अरे अरे ଧରିକି ଏଇଟା ନେଇ ଚାଲ। अरे मु मोर बिकुची साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। ଏଠି ନାହିଁ अरे भाई छाड़ मते। ଧର ଏଇଟା ମାର ଭାଇ अरे भाई छाड़ो। अरे मां निजर कत नुहे निजर स्नेह बदले दिए जहर। ना भाई ना मोर आउ ये व्यवसाय दरकार नहीं मोर जाउची घर। ଏ ବ୍ୟବସାୟ କେବେଠୁ ଆରମ୍ଭ କଲୁଣି। 2 वर्ष हेला କଣ ପାଇଁ स्त्री छाड़ी पळेला मते मो झियोटा नवम दशम छाड़ी पळेला मो ए चिकनिया जामा कोटाडा कोन करी मो साइकल टा धरली भारी आइली व्यापार कली आउ। ଏଗୁଡ଼ା ସବୁ ମାନେ ଗୀତ ଗାଇକି ବେପାର କରୁଛୁ। अरे हम व्यवसाय मान तो गीत गीत न गाइले व्यवसाय होनी हम सेइट में गीत टे गाइ देली तमे सेटा खराब भाबुछ मु आ कोन करी। जा जा करू जा हो जाओ जाओ भाई जाओ। आउ ये गां फां जाउची नहीं जाता गुंजा उड़ा नहीं जा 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 आवाज में बोल लो। ए साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ। चल अरे भाई सॉरी ना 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 भाई जाओ हां भाई ठीक है जाओ। साड़ी छाया ब्लाउज गंजी देवी की आऊ।